सिंध एक्शन कमेटी पारा ही जगह अॼु हिकु रैली है जैमें सिंध जूं ज़रे घट समूरियूं सियासी क़ौमी पार्टियों अदबी जमायतों शामिल आहिनि। असांजो हिकिड़ो ही मुतालबो आहे त सिंध जे बेटनि ते कब्ज़ो नामंज़ूर। असीं सम्झूं था त सिंध जा बेट जेके आहिनि इहे असांजा आहिनि। सिंधी क़ौम कॾहिं बि इन्हनि बेटनि ते कब्ज़ो करणु न ॾींदी। सिंध जे सामूंडी बेटनि ते जेको सदारती आर्डिनेंस जे ज़रिए कब्ज़ो थी रहियो आहे उहो गैर आइनी गैर कानूनी आहे। पाकिस्तान हिकु फेडरेशन आहे जंहिंमें क़ौमुनि खे बराबरी जा हक़ न आहिनि, उन्हनि जे वसीलनि जी ज़मानत ॾिनी वई आहे। उन आइन तहत 1200 नाटिकल माइल्स तहत समुंड में जेके बेट आहिनि उहे सूबनि जी मिल्कियत आहे। अॼु सॼी सिंध में सिंध एक्शन कमेटी जे तरफ़ां जेकी भरपूर मुज़ाहरा थियनि, इहो फितरी तौर ते माण्हुनि जो रद्द अमल आहे। फौरी तौर ते सदारती आर्डिनेंस खे रद्द कयो वञे। जैसी सिंध जो गैरतमंद बच्चा जीअरा आहिनि, वारस आहिनि, तेसी सिंध जे चपे चपे जी हिफ़ाज़त कबी। सिंध जे बेटनि जी, सिंध जे समूहनि जी, सिंध जे शहरनि जी हर चपे चपे जी हिफ़ाज़त कबे। जेके इन फील्ड में कम कनि था उन्हनि जो चवण इहो आहे त 8 लख माण्हू इन बेटनि जे करे मुतासिर था थियनि। उन्हनि जो रोज़गार, उन्हनि जा घर घाट, उन्हनि जी उथी वेठी इहा असां क़बूल न कंदासीं। बेट जेके सिंध जी मिल्कियत आहे या मुंहिंजी ऐं तव्हांजी मिल्कियत आहे, इन बेट ते कब्ज़ो कॾहिं बि क़बूल न कयो वेंदो। ऐं जिन बि अहिड़ा कब्ज़ा कया आहिनि असां उनखे मोटो जवाबु ॾिनो आहे। अॼु असांजी तारीख़ जो पहिरियों ॾींहुं आहे त शुरू कयो आहे। इंशाअल्लाह असां यानी सिंध जे हर ज़िले में वेंदासीं ऐं हर तालुकनि में वेंदासीं ऐं कराची में वॾो मुज़ाहिरो करे उनखे साबित करे ॾेखारींदासीं त सिंध गॾु आहे। ऐं इंशाअल्लाह तव्हांजे जेके मज़मून मक़ाम में कामयाबु थियण ॾींबो। अॼु जो एहतजाज सिर्फ़ु सिंध जे बेटे ते आहे ऐं असां इन वफ़ाक़ जे हर फ़ैसिले ते असां इनखे रद्द कयूं था। सॼी जेका बि जड़ आहे इन जा ज़िम्मेवार पीपल्स पार्टी जा हुकुमरान आहिनि जेके हुकूमत ते वेठा आहिनि। जा त हुकूमत में आयो त सिंध खे हक़ ॾियारियो, ॿी सूरत में कुर्सियूं छॾियो वञो पंहिंजे घरनि ॾांहुं। असां पंहिंजा हक़ विड़ी पाण वठंदासीं। असांखे मालकी ॾियो न, जेकॾहिं मालकी नथा ॾियो त तव्हांखे हक़ कहिड़ो आहे जो असांजे हक़नि ते दाड़ा हणी असांजी नौजवान नस्ल खे तबाह करे तव्हां उहो वफ़ाक़ खे ॾेई छॾियो आहे। असां हरगिज़ हर सूरत में सिंध जो एतिरो इंच बि कंहिंखे ॾियणु कोन ॾींदासीं। अॼु सॼी सिंध में सिंध एक्शन कमेटी तरफ़ां मुज़ाहिरा रखियल इन ॻाल्हि लाइ आहिनि। सिंध जा बेट सिंध जा आहिनि, उन वारिस ऐं मालिक सिंध आहे। कंहिं बि आदमी ज़रिए असां बेटनि हथु न खणंदासीं। अॼु उन सिलसिले में मुज़ाहिरो आहे। सॼी सिंध एहतजाज करे थी पई ऐं यकीनी तौर ते असां हिकु ॾींहुं इन एहतजाज खे कामयाबी मंज़िल ताईं पहुचाईंदासीं। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।